खातिर कि उपस्थित सब फादर मन, सब सिस्टर मन और यहाँ दूर दूर से अवल सब गोतिया मन और छोटे बड़े मोर सब भाई और बहन मन, रौरे मन के आज के ई सुंदर दिन लगिन सुस्वागतम और जय यीशु। तो आज बड़े बिहाने एक जन आदमी बमडेरा चौक में टेम्पू से उतरलाए और वहाँ उपस्थित एक बुजुर्ग के पूछलाए, ई कौन जगह है के? तो वो बतालाए, ई बमडेरा है के। तो वो आदमी कुछ परेशान दिसत रहे और मैं वहे पासे ठड़ाए रहो और वो मोके आए के पूछलाए, आज्ञा, ई कौन जगह है के? तो मैं बता लूँ, ई अम्बा पानी है के। तो वो आदमी कहला, वो बुजुर्ग आदमी तो ई जगह के बमडेरा है के कहला। तो मैं के पूछलो, रौरे का जुबली लगिना है? तो वो हाँ कहलाए। तो मैं हाथे टेवाई दिलो कि जुबली के जगह वो जगह है और रौरे वहाँ जाओ, मैं बमडेरा और अम्बा पानी के किस्सा के वही जा बताऊँ। तो अम्बा पानी के नाम ई लेके होला, एक अम्बा गाछ के फेड़ से झरना पानी निकलत रहे। जे बेरा पुरखा मन ई ठाव में बसलाए, उमन ओहे पानी के व्यवहार करलाए और जगह के नाम के अम्बा पानी रखलाए। धीरे धीरे आदमी संख्या बढ़ते गेला और उमन पूर्व पश्चिम फैल गेलाइन। एखन हमरे उ जगह के पूर्वी टोली और पश्चिम टोली के नाम से जानिला। रजवाड़ी के समय में जे बेरा हमार देश में ब्राह्मण शासन चलत रहे, से बेरा कुछ ब्राह्मण मन उमन के घोड़ा मन के ई जगह में कुतिया लाइन और डेरा डाल लाइन। से ले ई जगह के ब्राह्मण डेरा कहल गेला। ब्राह्मण डेरा से बम डेरा होला और ओहे नाम सरकारी रिकॉर्ड में रहला। तो ई लेखेन हमार बमडेरा और अम्बा पानी के नाम होला। रौरे मन जब आली तो पहले गेट जन देखली, वहाँ लिखल है बमडेरा mission primary school और थोड़े हैं दूर में जब आली, मेन फाटक के ऊपर लिखल है संत जोसेफ चर्च अम्बा पानी। तो अम्बा पानी और बमडेरा दूसरा कोनो ना लगे, ओहे एके जे लेखे इंडिया और भारत एके एके। तो बाइबल में लिखल है, आदि में शब्द रहे, शब्द ईश्वर के साथ रहे और शब्द ईश्वर रहे और शब्द मात्र से दुनिया के सृष्टि होला। तो जे बेरा हमार मिशनरी मन यीशु के सुसमाचार के गोटा दुनिया में प्रचार प्रसार करते छोटा नागपुर होते हुए करीब आज से 100-150 साल पहले गंगपुर राज्य में प्रवेश कर लाइन आलाइन, से बेरा अम्बापानी के पुरखा मन सुसमाचार के सुन लाइन और यीशु ख्रीस्त के अपन जीवन में अपना लाइन और अम्बापानी में पवित्र कलिसिया के शुरुआत होला। धीरे धीरे कलिसिया के बढ़ावा होला। उ बेरा हमार आसे पासे पारिस नी रहे, से बेरा बीरू राइज के पारिस रेंगाली, समटोली और समसेरा पारिस मन से फादर मन घोड़ा में आए के धर्म बीज के रोपलाइन। धीरे धीरे धर्म बीज धर्म गाछ के रूप लेगलक और एक झाटी माटी के गिरजा घर के भाटी डांड में बनाल गेलक। ई जगह के पारिस कैंपस उ बेरा भाटी डांड से जानल जात रहे। ई लगिन कि ई जगह में भाटी चलात रहे, तो ई जगह में दखरास के झरना बहात रहे। बहरीन भाषा के जोहन मिंच प्रचारक के काम के करत रहे। 1908 के पाछे अम्बापानी केसरामाल पारिस के अधीन में अलग जेबेरा केसरामाल पारिस स्थापना होला। 1925 में कुसुमडेगी बंगला बंगला। और अंबापानी कुसुमडेगी पारिश के अधीन में अलग। शुरू में जेसुइट और बाद में एसवीडी समाज के फादर मन सुसमाचार प्रचार प्रसार करलाइन। 1925 से 1998 के समय अंबापानी के कलिसिया में बहुत सारे उत्थान पतन होला। भाटीडांड से थोड़े समय लगिन गिरजा के जोटो टोली आइज के पूर्वे टोली के मंगरू गोटिया के घर में करल जात रहे। वहाँ से गिरजा के चीक टोली यानी एखान के महकूर टोली, वहाँ से जोसेफ मीज के घर पर से लनाल गेला। से बेरा प्रचारक रुकुस के केटा रहें। इकर पाछे भोगलो घोटिया के अगुवाई में अंबापानी एखान के पूर्वी टोली और पश्चिम टोली, पिंडा पथार एखान के गोंद्रो टोली और बेड़ा टोली के माझा माझी मुटु टेटे के जमीन में गिरजा घर के बनाल गेलक। अंबापानी पारिस बांग्ला बाना तक ले ओहे गिरजा घरे विनती प्रार्थना चलात रहे। ओहे गिरजा घर में प्रचारक के रूप में जोहान खलको, भोगलो घोटिया, याकूब खलको, पीयूष लकरा और आखिरी में मोरिस लकरा काम कर लाइन। फादर हिलारियन मीज और फादर स्टेफन लकरा के समय से अंबापानी में बारिश बाने के प्रस्ताव चलात रहे। आखिरी में फादर अलोइस खालखो के समय में जनवरी 31 तारीख 1998 में तत्कालीन महामान्यवर बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग एसवीडी के द्वारा अंबापानी पारिस के उद्घाटन करल गेला। तीन देहात मंडली बदुलपानी, बिरमुंडा, बांसीकर और पांच हदा मंडली पूर्वी टोली, पश्चिम टोली, गोंद्रो टोली, बेड़ा टोली और छपरी टोली के लगभग 305 परिवार के लेके अंबापानी पारिस के गठन करल गेलक। पारिस के एमएसएफएस धर्म समाज के फादर मान के सौंप देवल गेलक। अंबापानी पारिस फ्रांसिलियन नागपुर प्रोविंस के अधीन में है। पहला पारिस फादर के रूप में फादर बर्नवास खालको के नियुक्ति देवल गेलक। साथ में हेड प्रचारक रहाय जॉर्ज केरकेटा। नवा पारिस तो बन गेलक, मगर बहुत सारे समस्या और चुनौती के सामना करे पड़लक फादर मन के और परिश्रनर मन के। सबसे जटिल समस्या रहे जमीन के समस्या। फादर मन के राहे ले घर नहीं रहे। फादर और प्रचारक एक परिश्रनर के घरे डेरा डालने। बहुत कसरत के बाद फादर बर्नाबास 3 एकड़ जमीन किने में सक्षम होलें। फादर बर्नाबास 2001 तक ले अपन सेवा काम के जारी रखलें। फादर इमिल तिर्की ने 2001 के पारिस फादर के दायित्व के ग्रहण कर लें। फादर इमिल तिर्की हों ओहे पारिसनार के घरे डेरा डाललें। फादर इमिल तिर्की के समय में पहला फादर बांग्ला बनलक। तत्कालीन बिशप स्वामी अल्फोंस बिलुम के द्वारा 14 जुलाई 2001 के आशीष कराल गेला। फादर इमिल के समय में 2002 के एक खुला कुआं के कोड़ल गेलक और रोड साइड में गाछ मान के रोपे शुरू करल गेलक। फादर इमिल 2003 में 39 डिसमिल और 2004 में 1.5 एकड़ जमीन के किनलाइन। 2005 में पारिस कैंपस में तत्कालीन एमपी श्रीमान मॉरिस गुजुर के सहायता से प्राइमरी स्कूल के निर्माण करल गेलक। फादर इमिल 2001 से 2006 तक पारिस फादर के रूप में काम करलें। जून 2006 से 2009 तक फिर से फादर बर्नबास के पारिस फादर के दायित्व के देवाल गेलक। अपन दूसरा टर्म में फादर बर्नबास आरई अमीन मान के बोलालाइन और पारिस के जमीन के नपवालाइन। साल 2009 में पारिश फादर के जिम्मा के फादर कुलंदई राज के सौंपल गेलक। फादर कुलंदई राज बहुत है उत्साह के साथ में अपन काम के शुरू करलाइन। बहुत रकम के समस्या के भ्रूक्षेप न करते हुए गिरजाघर के बनाए के शुरुआत कर दिलाइन। परिशनर मन के पूर्ण सहयोग के साथ में गिरजाघर एक साल में तैयार हो गलक। गिरजाघर के आशीष बड़ा धूमधाम से 6 अक्टूबर 2011 के तत्कालीन अर्क बिशप जोन बरवा और सेवानिवृत्त बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग के उपस्थिति में करल गेलक। फादर कुलंदई छुआ मन के उन्नति लगिन एक प्ले स्कूल हाँ खोल रहे। गिरजाघर के निर्माण कार्य पूरा करल पाछे 2012 में फादर कुलंदई के बदली होइला और फादर विजय केरकेटा पारिश फादर के दायित्व के ग्रहण करेना। फादर विजय हो बहुत जोश के साथ में अपन काम शुरू करेना। फादर विजय देहात मंडली गिरजा मन के निर्माण करे के लिए भिन्न भिन्न फंडिंग एजेंसी मन के प्रोजेक्ट लिखे लगलाइन। अपन समय में तीन गो मंडली गिरजा बंसीकर, बदुलपानी और छपरी टोली के निर्माण करलाइन। दुई गो देहात मंडली गेलेबहल और छपरी टोली के गठन हो करलाइन। बंसीकर गिरजाघर के आशीष 2014 में और 2015 में बदुलपानी के गिरजाघर के आशीष बड़ा धूमधाम से पूर्व बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग एसवीडी के द्वारा करल गेलक। फादर अपन समय में फादर बांग्ला के हों एक्सटेंशन करलाइन, पारिश बाउंड्री काम के हों हाथ में लगलाइन। फादर विजय के समय में तीन जन सहायक पारिश फादर के रूप में अपन सेवा काम के करलाइन। उमन हेकाई फादर दानियल बारा, फादर अरुण एक्का और फादर अल्बिन जोसेफ। 2017 में फादर आलन गोंसेल्स पारिश फादर के रूप में योगदान करेना। साथ में फादर हेनरी पीटर सहायक पारिश फादर के रूप में आवेना। ये दुयो फादर एक साल रहना और अपन सेवा काम के आगे बढ़ाना। इकर बाद में फादर संदीप तिर्की के पारिश के जिम्मा के सौंपाल जायला। साथ में सहायक फादर आंटो दीपक आवेना और पारिश के काम में हाथ बटाइना। फादर संदीप परिशनर मान के सहायता और सहयोग से पारिश बाउंड्री के पूरा करेना और पारिश कैंपस में कंक्रीट रोड के निर्माण कर लाइन। फादर संदीप के समय में महामारी कोरोना के प्रकोप छाई जाइला। सारा दुनिया में लॉकडाउन हो गया, गिरजा घरे विनती प्रार्थना बंद हो गया। तेवले फादर मन हमार मन लगिन विनती प्रार्थना करे नी छोड़लाइन। यह महामारी के बीच में फादर संदीप और फादर आंटो दीपक के बदली हो गया। उमान कर बदली में फादर जॉन रुपटा के पारिश फादर और रिचर्ड तिर्की सहायक फादर के रूप में align. Father John और फादर रिचर्ड अपन मिशन काम के आगे बढ़ाइना। फादर जॉन गिरजाघर के नया वेदी के निर्माण के करलाइन। थोड़े दिन में दियो फादर के बदली हो गलक। इकर पाछे 2022 में फादर ऑस्कर कुजूर नया पारिश फादर बन के अलाइन और उकरे मार्गदर्शन से हमार पारिश एक के धर्म डोंगा एखन आगे बढ़ाते। फादर ऑस्कर के साथ में फादर अनु फ्रांसिस सहायक फादर के रूप में योगदान कर रहे, मगर थोड़े दिन में उकर बदली हो गलक। असिस्टेंट फादर के अभाव में हमरे मन के बहुत असुविधा के सामना करे पड़ा थे। से लगिन उपस्थित हमार प्रोविंशियल सुपीरियर के अनुरोध करील कि हमार बीच में एक असिस्टेंट फादर के बंदोबस्त के करते हैं, भले हमरे मन उपकृत हो पड़ती। फादर आते हैं पारिस मैदान के बनवालाइन। फादर केर समय में सरकारी अनुदान से school, dining, latrine, urinal, school gate से स्कूल तक कंक्रीट रोड आदि काम मन पूरा हलक। गिरजाघर स्टेज के साथ में परिसनर श्रीमान तेलेश्वर मिंज और श्रीमान जेम्स सामत के सहायता मदद से पारिस के नया गोरटो के निर्माण हलक। ई छोट इतिहास हमार पारिस फादर मन के रहे, जे कोनो मैं उन्नतिमूलक काम मन के रौरे मन के बीच में उपस्थापित कर लूँ। उकर अलावा हूँ बहुत सारे कुछ काम मन और भी होला, उकर जिक्र मैं यहाँ नहीं कर हूँ। और पारिस फादर के रूप में कुछ दिन कामिल टेटे और फादर आनंद हों हमार पारिस लगिन काम कर लाए और असिस्टेंट पारिस प्रीस्ट के रूप में फादर सिल्वेस्टर और फादर मारियानो सौ कुछ दिन काम कर रहे हैं। पारिस में सिस्टर मन के आगमन 16 दिसंबर 2012 के मारिया सहायिका, हेल्पर्स ऑफ मेरी सिस्टर मन अम्बा पानी पारिस में आलाई। पहला सिस्टर सुपीरियर रहे सिस्टर मनीषा, उकर साथ में सिस्टर स्वाति और सिस्टर पूनम। सिस्टर मन के रहे के कोनो घर नहीं रहे, से ले उमान परिसनर जेम्स मिंज के घरे डेरा डललाइन और अपन सेवा काम के शुरू कर लाइन। उमन एक डिस्पेंसरी खोललाइन और हमार आदमी मन के सेवा शुश्रूषा करे लगलाइन। साथ में पारिस के काम में हाथ बटालाइन। जून 1 तारीख 2014 के सिस्टर पिंकी अलाइन। 1 जून 2016 के सिस्टर पद्मिनी नया सुपेरियर बन के अलाइन, साथ में सिस्टर जोसिना हो अलाइन। सिस्टर पद्मिनी के समय में पारिस कैंपस में है सिस्टर कन्वेंट बनलक और सिस्टर मन कन्वेंट में शिफ्ट हो गलाइन। 20 अगस्त 2020 के सिस्टर पुष्पिका नया सुपीरियर बन के अलाइन, उकर साथ में सिस्टर हर्षा, सिस्टर मेघना और सिस्टर विजेश्वरी अलाइन। पारिस के सिस्टर मन हमार अंचल के उन्नति लगिन बहुत सारे सामाजिक वेलफेयर काम मन के करत हैं। हाल ही में ढेर सारे स्कूलिया छोनी छुआ मन के स्कूल जाए लगिन साइकिल जोगाई दी हैं। साथ में छुआ मन के शिक्षा के बढ़ावा लगिन गांव गांव जाए के ट्यूशन पढ़वात हैं। तो सिस्टर मन के योगदान हमार बीच में ढेर बारी है। तो हमार पारिस के प्रशासनिक व्यवस्था ई लेके है। हमार पारिस के और हमार कलिसिया के सुचारू रूप से चालक और चलायक लगिन विभिन्न संगठन मन के गठन करल जाहे। सबसे ऊपरे पारिस स्तर में कैथोलिक सभा और पारिस पास्टोरल काउंसिल पारिस फादर के साथ में काम करत हैं। उकर अलावा आयो संगत, आबा संगत, यूथ संगत, छुआ मन लगिन क्रूसबीर, साथ में सामाजिक काम मन लगिन चाइरो जैत के जैत कमेटी मन काम करत हैं। मंडली स्तर में वही लिखे मंडली कमेटी और उप कमेटी मन काम करत हैं। शुरू से ईश्वर के आशीष, कृपा, वरदान और बुलाहट अम्बा पानी पारिस में आहे। हमार पारिस में 12 जन पुरोहित मन और उकर कई गुना सिस्टर मन के बुलाहट हो चुके, जे मन दुनिया के कोना कोना में अपन मिशन काम के करत हैं। ढेर सारे भाई और बहन मन नौकरी चाकरी और विभिन्न क्षेत्र में काम करत हैं और हमार समाज के मार्गदर्शन करत हैं। तो ई रहे हमार पारिस के छोटका इतिहास। तो रौरे मन धैर्यपूर्वक सुनली से लगिन रौरे सब मन के बहुत बहुत धन्यवाद और हमार पारिस फादर के अनुरोध करुन कि आगे के जे मिस्सा बलिदान के कार्यक्रम है, ओके आगे बढ़ाबन अपन एड्रेसिंग से। धन्यवाद।